तो कोशिश कर रहा हूँ। 1982 में वो गीत रिकॉर्डिंग हुई, मैंने 1982 में रिकॉर्ड करवाया, और आज जो लोग गा रहे हैं उस समय शायद पैदा नहीं हुए थे। अनुज शर्मा गा रहे हैं, लेकिन उस समय वो पैदा नहीं हुए थे। अनुज शर्मा कहते हैं कि मैंने लिखा है, लेकिन बड़ा दुख होता है। एक दिन उनसे मुलाकात हो गई तो टुप टुप पाँव पड़े और मीर अली ने कहा कि एला जानथस रे बाबू? तो नहीं, नहीं जानों मैं हा। तो ये वही गीतकार है या ओकरे गीत है, जेला ते अमेरिका में घलो गा हस, ऐसे गीत तान टुप टुप पाँव पड़े। और एक दिन फोन कर रहा है कि भैया, ओसने गीत एक आठ नौ जमाना, ऐसे की। हव भाई, सच्ची। तो मैं कहूँ, भैया, जब ओला गाए त यार, मोला त पूछे तक नहीं हस ते। मोर ये कहना है गा कि भाई, जैसे मोर गीत ल गात हो तुमन, तो एक घाव नाम ले म का है रे भाई, नाम ले दे, ये फलाना से मिले। भाई, वो तो आपे मन के लिए जी, हमन तो जवैया आदमी न, तो हमर जो विरासत है, वो विरासत ला आपे मन ला संभालना है, तो आप मन गात हो, मोला कोई ये नहीं है। बेटी जनम बड़ पुण्य है, वो ला कतका झन गावत, तो गीत 400-500 गीत है, तो कोनो भी गीत ला कोनो भी गात है, मोला कोई एतराज नहीं है, लेकिन एक भाखा बस सीताराम साहू जी से हम साभार ले हैं, अतकी भर कही देव, मोर आत्मा ठंडा हो जाए। तो चलो। बुझो बुझो गोरखना अमृत बानी, बरसे कमरा भीजे ले पानी जी। बुझो बुझो गोरखना अमृत बानी, बरसे कमरा भीजे ले पानी जी। कौआ के डेना म पीपर करे बासा, मुसवा के बिल म बिलई होए नासा जी। कौआ के डेना म पीपर करे बासा, मुसवा के बिल म बिलई होए नासा जी। बुझो बुझो गोरखना अमृत बानी, बरसे कमरा भीजे ले पानी जी। बुझो बुझो गोरखना अमृत बानी, बरसे कमरा भीजे ले पानी जी। तरी रे घइला ऊपर पनिहारिन, लइका के गोदी म खेले महतारी जी। तरी रे घइला ऊपर पनिहारिन, लइका के गोदी म खेले महतारी जी। बुझो बुझो गोरखना अमृत बानी, बरसे कमरा भीजे ले पानी जी। बुझो बुझो गोरखना अमृत बानी, बरसे कमरा भीजे ले पानी जी। निंगे ले कुकुर भूंके ले चोर, मरगे मनखे झिंकथे डोर जी। निंगे ले कुकुर भूंके ले चोर, मरगे मनखे झिंकथे डोर जी। बुझो बुझो गोरखना अमृत बानी, बरसे कमरा भीजे ले पानी जी। बुझो बुझो गोरखना अमृत बानी, बरसे कमरा भीजे ले पानी जी। पूत पीछे भई माई, चेला के गुरु लागे पाई जी। पहिली पूत पीछे भई माई, चेला के गुरु लागे पाई जी। बूझो बूझो गोरखनाथ अमृत बानी, बरसे कमरा भीजे ले पानी जी। बूझो बूझो गोरखनाथ अमृत बानी, बरसे कमरा भीजे ले पानी जी। यह कलजुग के उल्टी रीति, तरी रे छानी ऊपर भई भीती जी। यह कलजुग के उल्टी रीति, तरी रे छानी ऊपर भई भीती जी। बूझो बूझो गोरखनाथ अमृत बानी, बरसे कमरा भीजे ले पानी जी। बूझो बूझो गोरखनाथ अमृत बानी, बरसे कमरा भीजे ले पानी जी। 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 धन्यवाद। आप सब ला नमन। अउ चार लाइन के संग मैं अपन स्थान ग्रहण करत हूँ। बोले बर तो बड़ अकन गीत हे, कविता हे, बेटी मन ऊपर बड़ अकन कविता लिखे हूँ, गीत लिखे हूँ, लेकिन जिए के साध ला संभाल के बने राख। जिए के साध ला संभाल के बने राख, अउ नवा नवा सांचा मा ढाल के बने राख, अउ जिनगी के असली मजा कहूँ लेना हे संगवारी हो, तो सत्संग ला अपन दिनचर्या मा मिंझार के बने राख, मिंझार के बने राख, मिंझार। ये चर्चा लाइन वाले अब्बड़ अकन 150-200 हे, ओकर एक ठन किताब घलो छप गे हे, अउ जोन ला भी चाहिए तो वो मोर से संपर्क कर सकत हे। अउ ओला माने निःशुल्क हे भाई, वो सशुल्क नो हे वो। धन्यवाद।